अरे बाप रे बाप बुझाता तो एकदम सब एक यानी खा जाए। हाँ खेलवड़िया काजन कोची डाल के बनावले बाड़ी से एकदम में नतिया ओइते नहीं खे रासावा। ओहो चलो हो हाय बताव कही कबे से हनी के फोन मिलवा बतानी आ दूसरा कोई से फोन से तो पर भी नतिया आगे लगो आवत नहीं खन सा आ जा सा ना यही बस तक काउची आराम से अपन एथी करम आ जाइम ना हो ए जा तनी तनी पतो हसे ओ हड़ा बड़ा में चल गई हा बार बार मर्दा फोन करे लगल हमन त यही के चलते अब जा तनी सेवा पानी करवाइम ना हो भतिस पतो हसे ए चल झट मनी चल रे दादा आगे लागो गोड़वो न दुखाए लागत टुए। अरे फुआ गोड़ लगता है खुश रह का कोनो बात बा का रे परसवे गोइले फिर आए गोइले का कोनो बात बा। अरे तोर फूफावा बार बार धर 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 का हो गई एथी तार फूफावा फोन कर बार बार न कर लगल हमन यही का चलते चल गई नहीं है झट माने अब आइल बनी अपना भतिस पतो से तेल मसवान करे त बढ़िया झगड़ा नहीं कुछ न के आइल फूफा ले ना रे काहेला झगड़ा लड़ाई करब ना ऐसे ही आई नहीं सेवा सत्कार करे खातिर कनेवा के हाथ के खाना खाए खातिर आई दादा फोनो बंद बा हमनी के तोरा फोनो करते त लागी इतना फिर लगावा नहीं मिलावा नहीं त ना भइल हटुए ओ टुई टुई बोलत रहुए तो ठीक बा धर ले तब तोरा के लेके आवते कुछ मीठा पानी तोरा के कहां हम जात रही दुकाने पर लेवे। अच्छा मसाला उसाला घटर बनावे के चल ठीक बा त बनावा स निमन चिकन बनावा स कनेवा के हाथ हम तनी खाई जाई। हां तो तोरा ही खसी का मीट बनाओ खसी गोली को माइले अरे काहे ते भतीजा ते ला नहीं खे सकत त हमरा के त खुद बोलते कहते बियाह कइले ही लगले अभी पैसा बा हमरा बिर देती 1 रुपया हमरा के जो जो दुकानी पर से जल्दी रसमलाई लेके आओ जो ठीक बा जो चलो छट मनी की करी दादा अरे दादा अरे का करी हालत एकदम हमर खराबे हो जाता तू काजी अम्मा जी ठीक बनी चाची आ हाँ ठीक रहेगा चाहिए पतो ये पहले से मत जान मन करते स तो ये तो करते भाई से हां हां तो तुम जान मन करते एकरा से का आवत चाची तनी घरवा से घूमले आवत नहीं लगले आवत नहीं हां अच्छा अच्छा ठीक है बाटे हां अच्छा रुका पाहुर पुरिया ना देले होय से तो हम आवत नहीं लेके चाची टेंशन मत ला। अच्छा बुझाते न के कह के कोई नहीं के पकौड़िया के कोबी बना तू कोई पकौड़ी बनावा दी ह कोबिया के आ हतनी से कोबी हमरा बुझाते न के करा में के खाई आ के जाई आई खा के हगे मुते चलो तनी के पकौड़ी बना दे तनी और ये आलू काट दे तनी आलू चप हो जाई इधर हो काची बनाव तारू हां तनी कोबी के पकौड़ी कैसा लागी बाजा का छाना बाजा का आ के देल लौका जी मम्मी जी मने गांव में बुझाता के हमरा केउ लेतुए ने के का के देलस आ ही रे रा मामा लौका के माने एक दिन में ठीक लागी छब कौना चीज में मर मसाला डालाई त ना उ ठीक लागी ले जाता नहीं तो करता बनवा के लिए बता नहीं कि कनिया से ओ बनवा के हमरा का बाज के बनवा दी है को छमक सब्जी बनवा दी ओहो अंदर से बुखार हो गइल बा हैरेसमेंट हो गइल बा दौड़ा धूपत कुल हई कर हौ कर दी गोड़ दबाई दी तो दी गोड़ है दबा के बा मन चुटकार करत खाए खातिर त हां त कनिया बनावते न बिया ले जा पकौड़ी छनवा बा तो ये जनु कहत नहीं कि लौका रहित है का काला के आलू दम एकर बनेला काट के हते त कोफ्ता बनेला तो रवा खाली छवा सब्जी एगो धलस एगो के बना दस आ बड़की दीदी कहां बा मछली कहां बिया मछली माने हम घर में रहनिया कि तू ई बतावा का बनावत ऐसा हम कहने छमको तकारी भात बनावे के आ ससी बबुआ कहां गेल बनी अब हम आई जानता नी ओहो बाहर त जात रहे हम देखुई त बोलवी ना आई रहती तो गहुआ भेजा देले रहती त आटा पिसा न जाई त मैं बियाह में के खत्म न हो गेल बा आटावा ना एक डराम धइल बा का हो वाई लिया फुआ पगल आइल बा आई बिया कौन फुआ 5 गो फुआ भाईजा बड़ी फुआ और कौन फुआ अभी लगले लंगड़ी फुआ गोइली हो परसवे गोइला आ फिर आगु खाली माने एक रात खाती गरे ले खाली का हम कहि लुगा बना देले रही वही देले नहीं कि लुगा खाती त आइते ही बाड़ी सोचा तर कि चल के तारी ससिया बस मार मालिश करवाई 2-4 दिन वही फेरे में आवे बार बार
खाली साड़ी लेके खाली लेहू ना लाई देहू मन लाई लेबई के चक्कर में बता देली हो जीव कर एक हाथ के ह चटहू खाती जाए आवेली नजर में बुझा गइल। खा के तो खाली हां मुंह देखाई मने का देली मेरी पतोय के अब रहवे न जाना 20 को कतर 21 गो रुपया देले बाड़ी कुछ ना हैं? दे देला से कैसे निकल गेलो करा हाथ ले चुपचाप रहो अब कुछ ना बनी हटा दर कुछ ना बनी आवत आवत इनु अब यही लेके घरे ला त केनियो बतियावत होयन पता लगा गांव घुमानी हइए हरी आय एथी कर जाऊ अब जब कोबी अभी बलुकवा के तो आई तो कोई छाने के एकरे सब्जी बनवावे के बा एकरे लौका के छवा फुआ कोबी निकाल सब आ महंगा मुर्गा आ जा मछली कहनु के ससिए लेके आ छोटका छोटका मछली ये ढेर लोग चलावा करा जा। लेके आवे के नहीं के पहले हम कह देता करा जाबे हाले के बियाह कइले बानी लगले के काले में आदमी बाटे सब ले आई धरी ठीक बाटे हां हां कोबी हटा द महंगा बनता है तो पकौड़ी पहले कहीं बनावे के हटा आखी से लुकवा दो ए बियाह में का कुल तेल रिफाइन बचल बा एतु कदे न त कहन की बोतल भर दस ना मैं देखिए ना मत लिए नु इने तो कही अरे तो हम रखे कहबो कर उनकरा मुहावा पर त कहिए कि अभी बाना हाथ खाली बाटे हाथ खाली बा हां बरियारी विदो करी नु कम जाता नु ई रहन बाकी तोरी फुआ का बड़ी खराब बा तोर बाप के खाली देन हवे तो हम का करी रे तो के धइले बड़ा हमारा मेरे गलती बा हमारा के बोला ना हमार गलती बा है के अरे चावल बनी गई सब्जी बन गई सब हो गई काम। अब हे मम्मी जी तो दे देम खाए के निकाल के बोले हैं कि हाँ बना ले बनी सब बढ़िया से अच्छिया नहीं खेला का दिन लकड़िए धुआं इतना करता ना परेशान हो गई बनी हम तो धुआं लगा सब कुछ बना लेनी अब का धनिया का पत्ता नहीं कहा ने कहा मम्मी जी जल गई बनी बुझाते नहीं थे। अरे बाप रे बाप अरे फुआ जी रहुआ का बनी अभी लगले तो चला लग नहीं गोला खुश रह दूधो नहा पूतो फलए बचिया तोहरे देखे खातिर तो आईनी है तोहरे हाथ खाना खाए खातिर आईली ह आहो बना देले बनी बैठी खा आहो कनेवा नहीं की तू गोर लागत रहलू ह बियाह में भी काली माई लागत रहू ई काहे हो और देखा तनी चूल्हा पर खाना बनाए के न पड़ता जी। अच्छा खाना ना बनावले रहलू ना अपन नैहर में हम चूल्हा पर खाना ना बनेले रहनी हां। अच्छा ई सब छोड़ा हटावा द एथी मुर्गा बनावा जा मुर्गा मछली अंडा खसी भेड़ा सब बनावा जा। से भेंट ना कइनी हां ना भौजी से कहां भेंट भइल हटू हां ना ये कोने आवाज घरवा आइनी त भौजी कहां भेटले ससिया भेटाई रहुए अजी फुआ जी अरे आ दीदी जी आई बैठी रे फुआ जी बड़ी गोड़ लागतन खुश रह बनावा जा मुर्गा मछली अंडा खसी भेड़ा। दीदी जी फुआ जी से कने भी हाल ही ना आई रही जी आहो नहीं की दुल्हनिया ई बताव आवते आ जात रही ना चललू अरे बताव नैहर बटुए हम त हम आई नहीं ना जी आइल कोई कैसे तू कहत हो निहारे लगलू ह निहारत नहीं की फुआ जी अभी कहानी कि मतलब हाल ही आई रही फिर आ गनी तुरंत आ फुआ जी के दूध भात रहेला आवत रही ना जात रही ना फूफा जी छोड़ दी ना यहाँ के फूफा जी ले तनी बनेला नानू झगड़ा लड़ाई करी ना जी फुआ जी ई कैसे कहत रहू हो हैं जाने लो ना कहे डे टंगवा उठा के मार देम के तुरंत यहां पलर जइबू अजी ताई त आहिए रामा मैं एकदम में सट तटुए कैसे बनावे का लूर ना हका हो तोरा खाना दाना फौजी बनावत नहीं जीरो छिप काटे लगनी औते तनी लोलावा ना तनी कमे चलावा ना उनकर कनी आलू बुझा त 20 बरिस के बूढ़ पुरानी हड़ू आ हे दादा ई कैसे खाना बनावत तड़ू जा हो अरे तनी चपर तनी कमे बोलिया एथी कर बुझा त बूढ़ पुरानी हड़ू 100 बरिस के हवा में तनी बोलबे ना करती उहे डाल के बनताते आगे खराबे न हो जाई बिगा कहां बड़ी भौजी हो हां वो भौजी कहां बड़ी ओनी बनी नु हां जा तनी हमू तनी भौजी से भेंट कर लेबे जाई कले जाई कली तने धे दिन बाद में आवेला त नगर में मनिया जरूर आइला अरे काले ले बाड़ू हो धे दिन बाद देती थी अभी कल है ना कहनी है जी बेटा टपक गई परसों दिन में कहली आया आवते देरी ना आई होई लुका जुला खाती तू आइल बाड़ू नु त कनियावा के गांव से मिलल हो की यही खाती आइल बड़ी हाल दुखी अपना फेरा में पड़ल बाड़ी बताव कहत हमर लइका आखी जाए तो फुआ है अरे जाए तो देते बानी तो का हम लुटवा दी हैं उनके तो जितने उनका तो लिख देम के घरवा तोरी नामे बा तो ई ना कहन कि हां रे भौजी काहे मेरी नामे करत री ना
उ तो कहन कि ठीके बाटे उनके बहबई मिल जाई। ई हमार ननद है, सब ननद में से एगो ही हमार ननद लालची ही लंगड़ी। आदमी कहेला कि हैसन आदमी आन्हर आ कान लंगड़ लूल ई सब टेढ़े होखेला, लेकिन सही में हम तो मान गनी ये दादा खाली मरद से लाचार बानी और कुछ ना। आज हमार मर्द ना तू करता ना तो हाथ ना कपार पर चढ़ के ना रहती। आइल बाड़ी ना धर कपार पर लुगा तो वहू के कहियन कि हैसे रहेले पतो हिनके आगे। का करी टेंशन भइल बाटे कि बियाह पूछी हन कि कनिया के हई सामानवा देखाओ हौ सामानवा देखाओ ना रहम त मेरे चल देलू जा तनी ट्यूशन। खाना खा लो। हम खाना ना खाए, अभी खाना बनल थोड़े नहीं खी, तो खाना खा ली। अरे का करबू चपलवा रे उनकर पहले दे बनी अपना चपलवा में ना पहले बनी हमारे तोहरे पहन ले बिया। का इजा बैठ के सिर करता अभी सर्दी ना ठीक भइल तोर। अरे सोचल रही कि साजी खाने एथू बनवाई मछरी आ खूब झरा रे तितगरा है तनी जूस पियन तब तो आगल बड़ी लंगड़ो जानी तो दे 50 रुपया दे तो। अब जाई उनकर सामने बक्सा खोले ताकि पहुंची हम 50 रुपया वो पक से खोले तो ले ले बानी लगे लगे पैसा रहे दे तरु तार कुछ ना कुछ घटले रहता। काहे ओठ रंग के जातरी पढ़े ई पहले बता। आइल बड़ी फुआ तो ओठ रंग के जेबी ओठ रंगले बनी रे ये तने तो तनी मनी चलबे करेला तू ओनियो को सब कुछ नियारत रहलिस माई भौजी निया पढ़ा निहार लागी फैशन करेली सब आजकल के को तड़ी सर हम कले नहीं तो तनी मनी उठू हो गइल। हां ए माई सोना 50 रुपया दे ऐसे नहीं सूट देखे किने के बाटे तो सूट किने का बाटे तो अभी किने बेसाहे के बात मत कर यानी छोड़ देल भाई फट गुल बा। अच्छा चल मजबूरी बुझ लगल बिया से ए बियाह में किनवले लियो एगो हरदी पका सूट एगो पहन के जाई पहले चली तो खाना नहीं के खइले जाते पढ़े खाना बन गेल जाई खाई मार भात कले खा के चल जाई। कुपुते न बा घर में कुपुत बाटे तोहनी के कहिया तड़ीनु कि मुर्गा ले आ ससी मुर्गा लेके आ कहां से मुर्गा आई अत्याचार न कइले बानी कहत नहीं कि आ कमरा के जा से मुर्गा लेके आ बस हैं त का भाई महाजन भइल देही पा कर्जा कुर्जी लेके शादी बियाह भई आ उनकर के मुर्गा खियावल जाओ हम नहीं बोल सकत तोहनी के बोली हस हम ना बोल मुर्गा रे दे बजरिया में लोनी से ले ले आई बोल बोल जाना पढ़े जाते तो पढ़े जो पढ़े जो खा ले मार भात खा ले जो ए भौजी तो 50 रुपया अरे का पहले चली आई देख हम देख 50 रुपया धइल बड़ू तो 20 रुपया अलमारी में बैठे खोल के जाके ले ली देख हमारा दिन 50 अलमारी बंद कर दिया ताल अरे बाप के खेलवड़िया नहीं खीस हम बना के एतिया खाइम नहीं हो हैं कैसे पहले भौजिया सिखावत या अपना पतो हियन के ओकरा के दिह से करिह से मत खेलवाड़ी कहाँ के आ ना दे बुझ त का हमर भगवान हाथ पैर नहीं खन देले का हैं हम अपने से हम खान होले काढ़ के का जाना तो जा हाथवा में हमर दही जमल बटुए। अरे बाप खेलवाड़िया भौजाई एक नंबर के न लंगटीन होखेली सन दादा हैं। ओहो बड़ी लेकिन कुछ को सदे खाना होता का एकदम टेस्ट लागत तुए न देखही में काजन कोची खेलवड़िया डोले बड़ी सा। अरे बाप बुझाता तुए के तब सब एक यानी खा जाए। हां खेलवड़िया काजन कोची डाल के बनावले बड़ी से एकदम में नतिया ओइते नहीं खरासावा। ओहो बुझा तटू के तो मुर्गा फेल हटुए एकदम में। हाँ कितना निक बटुए एकदम ऊपर से भी ऊपर लागत हटुए। सोचत है जना कि फुवे खा ही ना निकाले आवेला अपना मन से त लाजे नहीं खे गोड़ लागत न। अरे गोड़ लगनी तब न गोड़ लगतनी काहे नहीं ना गोजत रहनी भौजी लेकिन तू ना लेकिन गोड़ लगला से समझ जाए के चाहिए ठीक बा। लाज तो हैला ही नहीं खे हमारा घर में बुझाता कि खाली लोग बनावे वाला बा काढ़ के देवे वाला लोग नहीं खे ठीक बाटे। गोड़ लगनी हमें केहू भाग लजा जाए लजा के चल जाए माने रोहन चल ठीक लागता का जाने पूछला सा काजी रौर पतोया रौरा के चूल्हा भी बैठा के खियावेली
हैं तब का ढेर लोग का पतो बैठा के बतावा जा खिया दे तरी सब पेट में आदमी खाता ना का हो गइल का बनले बजा चुस्ता बनले बजा खांसी बनले भेड़ा का बनले बजा अब उ चीज बने वाला नहीं छे तरकारी भात बनवले बजा बुझा जा कपार पर चढ़ के टांडो 5 गो बहिन में ना 5 गो बहिन में एगो छछा बेहारा हो गईली का देखी जी मम्मी जी गोड़ से टेढ़ बाड़ी लेकिन रोहनो से टेढ़ बाड़ी इनका राजा का बा कुंवार वाली तबे से छक छक कइले हई हमरा के बोर बात कर लेकिन बात के बुरा मत मानो लंगड़ बहिर आ ई सब तेज होखेलन जननी पुआ तोरा लाज ना लागेला बार आ जाली बात कही ना ओइसन की लगा के आओ आओ हेरे तो आओ खेलवाड़ी कहा के आवत बतियावे हमरा भीरा अरे पुआ तोरा कहा तू लगन करे सरे छोड़ी हट हट नटंकी क के धरे बानी करे ई लागत के जबरदस्ती खाली करे नी जौन बोली ना तो का मेरे पतो के मरनी है जी का मरनी है हां काहे लगन कही हम लगन बनी ना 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 सीधा रात तो तू औरी करे का कर तू ठीक ना तारा का यही रहना ऐसा खाना छिले बड़ू देखे ये खाना खाते हम कैसे खाना कर दे कदम हमर पतो के ढकल वाला करे कुछ टूट फट जाए तार त खाली ढीड़ से मतलब बाटे और कुछ से मतलब नहीं के अरे कोठेली तू ढेर बोलत है दारी खींचने को दनी दारी खींचने को दनी अरे दारी खींचने को दनी हम ना खाई बापा से कह दिया ने हमरा के तोरी बापा से कोई का हम ना खाई दारी कह देनी खींचने हो गइल ना मुर्गा लेवते चल चल अरे सब एक करके अब तो ससे के पापा से मत कहिया कुछ ये गजब बाबा सोच रहा चल के मैं ना जाके हमारी मारदा से कह दे हमारे मारदा एकरा खातिर के बुझाला कि हमारे मारदा का मेहर हम ना ई ही लंगड़ यो